काळा र तू गोकुळ म कर रो, वासुदेव रो बाळा रे। गोकुळ म कर रो चाळा दयाळू काय मथुरा म। वासुदेव रो बाळा रे। बंदीशाळा म अवतार लीधो राकेश। वासुदेव रो बाळा रे। वासुदेव पालणे म घालो गोकुळ। वासुदेव रो बाळा रे। देवकी पेट जलम लीधो यशोदा। वासुदेव रो बाळा रे। स्तन चूसता पूतना मारो को बजारे। वासुदेव रो बाळा रे। बकासुरेन मसल डालो, कंसेन मार पछाड। चटिया गळी प गोवर्धन वठायो इंदर रो। वासुदेव रो बाळा रे। गुरु ईश्वर सिंह गुण गायो तुम संतन के मन। वासुदेव रो बाळा रे। उज सद्गुरु सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी। शाबास। औ। हा। वो सद्गुरु संगत किदे बाबा हो। औ। ऊ सद्गुरु कान रूपी मंतर दिनो तमारे माय जनाच पाचवी गजारे। गजारे। हा? हावनी। पाचवी गजाते त्या गाडी बी। हाव। पण पाचवी हानू कोनी गजाय। हा। औ। हा। कू गजाव? कू? एक लकडा चुलेम घाल द। घाल द। चार पाच की डोकरी बसार द चारी वडेती। हा। गुण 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 काय सुती र काय उंगू कर। हाव। 12 वाजे लग वेगी पाचवी। हाव। औ। हा। पण कुण मार्ग बतायो तमने न? हा। डोकरा तुकारी मारन के दिनो गोरमाटी न। क्यों? काई? हा। ले लो, ले लो थोडा गुरु ज्ञान सुधार। ले लो थोडा गुरु ज्ञान। आकू कर गुरु ज्ञान कळ। आत्मा छेनी थोडी निर्मळ। अन रवे ताणी चलेगी छान। ले लो थोडा गुरु ज्ञान। आ गुरु रेनी काना रे फुके। खरे गुरुन कोई कोनी देखे। पाप पुनेरी छेनी रे बाने। ले लो थोडा गुरु ज्ञान। ये भजने बदले माही, ये भजने बदले माही काशीनाथ चव्हाण, रेवाळ पिंपरखेडा, येने समती 20 रुपया, श्याम राठोड, येने समती 51 रुपया, बापूराव चव्हाण, छोरारो नाना, रेवाळ सोनापूर तांडा, येने समती 100 रुपया, विनोद राठोड, येने समती 100 रुपया, विठ्ठल राठोड, ओ बाळेरो दादा, येने समती 100 रुपया, लवू राठोड, येने समती 51 रुपया, माणिक राठोड, एने सामू 10 रुपया देवा आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। लेलो थोडा गोरो ज्ञान, लेलो थोडा गोरो ज्ञान। आखी देखोनी सतगुरु संगत, फसाना के नकली भगत। या भयावर चंचल मनेन, लेलो थोडा गोरो ज्ञान। आ गुरु बिना छेनी रे उधार, का कोनी किदे र सुधार। साथ कोनी आव माल धन, लेलो थोडा गोरो ज्ञान। आ गुरु ज्ञान स्वर्गेरी वाट, फसतो ना कोई कोनी लूट। दास शिव गाव रे भजन, लेलो थोडा गोरो ज्ञान। एक बाळा कते लग आनंद वेगो। हा बा। आओ। हा बनी। चारणा जोगवाडो छा चारणा। हा, हा। हो। हा। नानान उछव, हा। तांडेवाळेन उछव। हा। दादा, दादी, सार दन हेटकोन बेठेच पण किचडे मर धाटे हिंडच। हा बा, हा बा। हा, सवार नकान लोटा भरन पाणी द। हा बा। पण मारे बेटान बेटा वेगो। वेगो। हा? आनंद। आनंद वेगो। हा। असो आनंद। हो। अन ऊज आनंद भगवान तमारो सुखरूप जाय द। हा बा। हो। वो बाळारे कान रुपी दोना माईती हार्द रुपी डेरार माई आछे नाम पडे द। हा। का के दिने भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। शाबास। हा? हा। कसेन करायची? पारस हा अमोल हे, धनवंती घर होय। शाबास। परख नहीं कंगाल हूँ, सहजो डारे खोय। वा, वा, वा। हा? हा। ईज सत्संग, सत्संग कसेन रच? हा। ये पारसेर संगत कर रे मानवा लोकड। पारसेर संगत कर रे मानवा। आ सतगुरु पारसेर खान, तारो जीवन लोखंडे समान। अलगा पारस होई लोखंडेन रे मानवा। पारसेर संगत कर रे मानवा। आ सतगुरु पडारीच खान, तारो जीवन कचरे समान। लगा झाडू झाड कचरेन रे मानवा। पारसेर संगत कर रे मानवा। आ सतगुरु साबनेर खान, तारो जीवन मेलेरे समान। अलगा साबण धोल मेलेन रे मानवा। पारसेर संगत कर रे मानवा। आ सतगुरुन शरण जोनी, जलमेरो भलो करलनी। फेर कोनी आवा जलमेन रे मानवा। पारसेर संगत कर रे मानवा। ए भजने बदले माई नंदाबाई जाधव एने सामती 50 रुपया, मीराबाई अचित चव्हाण एने सामती 20 रुपया, विष्णू कनीराम राठोड मार सामती 100 रुपया, अर्जुन चव्हाण 50 रुपया, आसाराम चव्हाण 20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। गाव मारे गोविंदेरो, गाना गोपाळानंदेरो सावळा। गाव मारे गोविंदेरो, गाना गोपाळा। तातीरी तापस तारोच बारी। पुरे सारू आयो तारे द्वारी। तू काल गारो वेळा गोपाळा। गाव मारे गोविंदेरो, गाना गोपाळा। आ काई कमी प्रभु तारे कना। भिकारी पदर मांडना। तू का करो छे टाळा गोपाळा। गाव मारे गोविंदेरो, गाना गोपाळा। आ कालियारो कीधो मरदन, सुदामान दिनो गौधन। तू मुरली वजाए वाळो गोपाळा। गाव मारे गोविंदेरो, गाना गोपाळा। आतरी नामेर माई ताकद छ बाबा हो। हावा। नाम कती नाम लेणू लागच नी। हावनी। भगवानेर नाम लेशिवाय पर्याय छेनी। छेनी। हा। हा? हावा। भगवान जन्म कसेन दिनो? कसेन? जन्म मनुष्य की भगवान का आपण काचान जिंदगी है, हाँ, सोने की, हाँ। बार बार नहीं आने की। हाँ। हा? हाव। अन जिंदगी अनमोल छ केन साधु संत तुकारी मार मारन केगे। केगे। आरडा आरडान केगे। हावा। ई जिंदगी फरन बार बार कोनी मळेवाळ रे। हाव। हाव। एक जन्म होतो अतरा उत्सव वेजाच। हा? हा। अतरा उत्सव वेजाच। हाव। याडी काई दुख भोगरी, बाप काई दुख भोगरो, हा। दादा काई तकलीफ भोगरो, दादी काई तकलीफ भोगरी। हावा। हा? हा। पण शेवटे पर हाव। उपकार कळीचे आहे रे। कळीचे आहे। हा? हा। फेटेनी उपकार याडी बापेरो। फेटेनी उपकार याडी। फेटेनी उपकार याडी। फेटेनी उपकार याडी। केर छ र देण येन वताय छ कुण? ठालो पालो गमाताणी कर बन बन। अव ठाऊ पडेनी वार याडी। फेटेनी उपकार याडी। सेवा सारू राम प्रभु गोच वनवास। जीवेरो जीव लक्ष्मण लार लार धास। ओरी आखी माई आसूरे धार याडी। फेटेनी उपकार याडी। बाळ रोहिदास रे झोका मा लायो। लार लार कुंडलिक पंढरी घडायो। ओरो दुनिया मा जय जयकार याडी। फेटेनी उपकार याडी। संसारे मा एक हांडी दी ओर पेट। ओर सारू सरावण काशीन थेट। ओरो डूबगो रे संसार याडी। फेटेनी उपकार याडी। ये भजने बदले माही भारत राठोड, रेवाळ पिंपरखेडा, येने समती 51 रुपया, रणजित राठोड, येने समती 20 रुपया, मीराबाई विठ्ठल राठोड, ये बालकेर दादी, येने समती 100 रुपया, लहू राठोड, येने समती 50 रुपया आणि सीमाताई विनोद राठोड, ये बालकेर मोठी याडी, येने समती 50 रुपया देमा आवछ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। याडी बाप। हा। बेटारो कार्यक्रम छ नी। हाव नी। हा? हा। याडी बाप। हा? हाव। शेवटी कते लक करच मरमर। हा। बेटा मारो। हाव। बेटा मारो। हा। कते लक बेटा तारो? हाव। आओ, धोळो छ वते लक बेटा तारो। हाव, हाव। बेटा पिळो वेगो, बेटा तारो छेनी। छेनी। केरो छ? पिंटीरो। पिंटीरो। हा। तो नान भाव छ काई कोरो? हाव। हा। हा। पछ याडी बाप लार हाकारच नी, आंग वळको मारन जावच। हाव। हा? वैशाखेम वाया करनाके। वैशाखेम वाया करनाके न श्रावण महिनाम जको टांडेवाळ गाडी किदे। किदे। लक्झरी। हा। लक्झरी किदे पण ई के लागो। हाव। चलेगीच के लागो पंचमीन डोकरा डोकरीन धोका लावूं बालाजीन ले जान। हाव। हाव। अब बालाजीन ले जान धोका लावूं कतो गाडी बुक कर लीदो, बॅग भरनाके न येर फोन आवगो। केरो? पिंटीरो। हा, मालकणेरो। मालकणेरो फोन आवगो। हाव। पाटी पावगी तुन गाडी लेन आजो के लागो। आजो। 5 मिनिटेम जान लियायो, आता ते चप्पल काढला की काई करायचो, करायचो के लागो। हाव। ई बॅग कसेन भररेचो? कसेन? बायन यायन बालाजीन ले जाऊं केरोचु के लागो। हाव। कतरा को वेंडो वीस तू। हा। देख अब। हा बा। वोन किलू भरे दागिना घालन सारी तांडे आधे जिलेन ले जान वळान लान वोन वेंडो केरी। येंडो। कतरा को वेंडो वीस तू। हाव। अब काई बापेन पायरी चढतो आवच काई? चढतो आयनी। याडीन देव दखावच काई? दखायनी। पछ काई करेच के लागो? हा। देख, सांभळतो वीस मारो तो तारो भलो विये, वोन केरी। हावनी। सांभळतो वीस मारो तो भलो विये। भलो विये। हा। पछ काई कर्या के लागो? हा। देख लागो, बापेर बनेल लेला। लेला। याडी झंपर लेला। हा। अन आपण धोके आवा। हावनी। वात जमी ओंकार? हा, हा। हा? हाव। काने मज के दिनो। हा। बा। हा। तमने ढेर हाव करतो, पण आब मार माथे विचार आयच के लागो, तमने फजिती कराय मजा छेनी। छेनी। गुडे बाहेर घरज रो। गुडे बाहेर घरज रो। आब डोकरा काई करेवाळ? हा। थाम गे घरज। हाव। ये लेगे दोयन मजाती। हाव। ई जको डोकरी झंपर आगाडी धोनाक। हा। पछ ऊ धरा जाव। हाव। डोकरार बनेल ईदा काय पछ ऊ धरा जाव, वात जमच काई? जमेनी। आओ। हा। बालाजी करन घर डिगरी आय। हा। अब घर आवे ना आते आतेच कोईतरी के दिनो हमार सरेसरी को। हाव। डोकरीन डोकरान बोदीर दिदी 1000 रुपया मेलेच कला मंठाम। हा। पछ वात जमच काई? हा। आओ, सटर बटर, सटर बटर, माई भार, माई भार करे। करे। डोकरा के लागो वात काईच रे? काईच। अन जान आटू रिक्षा कर घरे मुंडांगला हुबर काढ दिने। हा बा। कसेन? हा। पिसा वठान जायरच नी। डोकरा डोकरीन ले जायन। बा, हा। आवर जल्दी आपणेन जायरच। कत बा? हो। मन दखायनी बेटा, मत ले जो के लागो। डोकरा करामती। डोकरीन केरो याडी आवर जल्दी आपणेन जायरच। हा बा। कसेन जायरच? अन मोदीर पिसा आवगच के लागो, तमनेन जाय बना जमेनी। हा। डोकरा केला बेटा मार बनेन तार बापेर तार याडी जंपर झल्ले जान पिसा वठा लाव। लाव, लाव। वात जमी काई? जमेनी। काय केरच उपकार, हा। जाणी चाय। शाबास। अन ऊच उपकार कळाय सारू डोकरा आपणेन मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते। वा, वा, वा। हा? हा। दखाळन चले कोण रे मार्ग? हा वा। काई? धने गुरु ईश्वर सिंह तोन उद्धार किदो रे गुरु। धने के मुकडावो वाळेने। आ गोरू सारू संसार छोडन, माया जाळेती मन तोडन, भक्ती मार्गेन चित जोडन। धने के घुंगाडी वाळेने। आ रात दन वताय गुरु ज्ञान। छडा दिनो खोटे करमेन। लगा दिनो सत धरमेन। धने के घुंगाडी वाळेने। आ विचार करो गोरो सारी वेना। सुधारो आपण या कलेना। जरा सोच करो र मनेने। धने के घुंगाडी वाळेने। मरण। येरे सारू केणो तमने। धने गुरु ईश्वर सिंगेनो। नको काय? हा। काशी मथुरा द्वारका तारी, वत जलमो कृष्ण मुरारी, गोकुळ में राधे कान्हा छ। जलमो कृष्ण मुरारी गोकुळ में। काशी मथुरा द्वारका तारी, वत जलमो कृष्ण मुरारी, गोकुळ मो, गोकुळ मो राधे कान्हा छ। श्रावण मास आठवो मीना, देवकी कन उभो कान्हा, गोकुळ मो जलमो कृष्ण मुरारी, गोकुळ मो। आंख पडतून वेळा कत लागी बाप रे। आ सेवल राजी हो रे डेले रो बासे आ। रामचंद्र भगवान की जय। गुरु सारसिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज।